श्रीमेधा दक्षिणामूर्ति मन्त्रवर्णपदस्तुतिः। ओमित्यकाक्षरं ब्रह्म व्याहरन्ति त्रयशिखाः तस्मै तारात्मने मेधा दक्षिणामूर्तये नमः। नत्वायं मुनयः सर्वे परं यान्ति दुरासदं नकाररूपेण मे मेधा दक्षिणामूर्तये नमः। मोहजालविनिर्मुक्तो ब्रह्मविद्याति यत्पदं मोकाररूपिणे मे मेधा दक्षिणामूर्तये नमः। भवमाश्रित्ययं विद्वान् न भवोह्य भवत्परः बकाररूपिणो मेधा दक्षिणामूर्तये नमः। गगनाकारव भ्रान्तमनुभाव्यत्किलं जगत् गकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। वटमूलनिवासो यो लोकानां प्रभुरव्ययः वकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। तेजोभिर्यस्य सूर्योऽसौ कालक्लुप्तिकरो भवेत् ते काररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। दक्षत्रिपुरसंहारे यः कालविषभञ्जने दकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। क्षिप्रं भवति वाक्सिद्धिर्यन्नामस्मरणानृणां क्षिकाररूपेण मेधा दक्षिणामूर्तये नमः। नकारवाच्योऽस्य सुप्तं सन्दीपयति मे नमः मनः नकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। मूर्तयो दृष्टदायस्य जगज्जन्मादिकारणं मूकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। तत्त्वं ब्रह्मासि परममिति यद्गुरुबोधितः सरेफतात्मने मेधा दक्षिणामूर्तये नमः। येयं विदित्वा ब्रह्माद्या ऋषयो यान्ति निवृत्तिं एकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। महतां देवमित्याहुर्निगमागमयो शिवः मकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। सर्वस्य जगतो ह्यन्तर्बहिर्यो व्याप्य संस्थितः यकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। त्वमेव जगतः साक्षी सृष्टिस्थित्यन्तकारणं मेकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः। धामेति धातृसृष्टेत् कारणं कार्यमुच्यते दाङ्काररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। प्रकृतेर्यत्परं ध्यात्वा तादात्म्यं याति वै मुनिः प्रकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। ज्ञानिनो यमुपास्यान्ति तत्त्वातीतं चिदात्मकं ज्ञाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। प्रज्ञा सञ्जायते यस्य ध्याननामार्चनादिभिः प्रकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। यस्य स्मरणमात्रेण नरो मुक्तस्वबन्धनात् यकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। छवेर्यन्नेन्द्रियाण्यापुर्विषयोत्स्पृह जाड्यतां चकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। स्वान्ते विदां जडानां यो दूरे तिष्ठति चिन्मयः स्वकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। हारप्रायफणीन्द्राय सर्वविद्याप्रदायिने हाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। इति श्रीमेधा दक्षिणामूर्ति मन्त्रवर्णपदस्तुतिः।